तो ये देखो संगवारी हो, हमर घर मोर मितान चैनल के भैया आए हेवे, एदे बैठे हेवे, यही तरफ जात रहिस हेवे। ये वाला है कि कच्चा के हरे? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं जागृति साहू, मोर चैनल में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन हा? सब बने बने हो ना? मैं भी बने हों। तो संगवारी हो, अभी शाम हो गए हेवे, अउ हमर यहाँ भैया मन हा आए रहिसे, तो मस्त लगिसे संगवारी हो, एकदम मस्त। तो ब्लॉग में बने रहू अउ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दुहू। तो ये देखो संगवारी हो, हमर घर मोर मितान चैनल के भैया आए हेवे, एदे बैठे हेवे, यही तरफ जात रहिस हेवे, पता नहीं काकर यहाँ जात रहिस हे, तो देखे हों तो बोले हों चलो ना भैया बैठू करके, तो एदे आए हेवे। अउ एती पति देव भी बैठे हेवे तरफ, तो कुछ बोलू भैया। जय जोहार संगवारी हो, एदे आए रहे मोहंदी पाट, ये भाई के जो है गांव हरे, तो घुमात रहिस मोला, अपन दोस्त के घर लेगे रहिस हे, तो रास्ता जात रहे तो दिख गया अचानक से बहनी हा, तो बहुत अच्छा लगिस हे एदे। मुलाकात करे हन अउ घर मोला अच्छा लगत हे संगवारी हो, एकदम मस्त। हाँ। सोचे नहीं रहे हों कि मुलाकात हो जाई भैया साथ के। जो नहीं सोचे रहिबे वो अचानक होथे, तो ओकर अलग एक खुशी रथे वो। हाँ। जी। तो संगवारी हो, भैया मन के बातचीत चलत हे, सब झन के बातचीत चलत हे। अउ वो भाटापारा कहा रहते हो चाचा, यहाँ है खुशबू। आगे साल तो शादी है। अच्छा लगिस संगवारी हो। रास्ता से गुजरे ना हो, रुके नहीं रहे हम ज्यादा। अब देखा से नहीं, जब पहचान हो गया तब तो रुकते चलत हन। तो एदे संगवारी हो, भैया मन ह जात हे घर। अच्छा लगिस। गाँव घर में नहीं, लेकिन टॉपिक नहीं मिले धरे ना, का हाँ, का बनाहूँ ऐसे लग जाथे। अउ घरेच में रथों। कुछ कुछ होत रथे, कुछ हाँ। त्योहार वगैरह सब आथे, तो में थोड़ा अच्छा बन जाथे। हाँ। मेन तो ये टॉपिक मिलना चाहिए। हाँ, हाँ। अब एक घर ले ओ घर बस होत रथों मैं, हम इंचेक ला बनात रथों। तो वहाँ भी कोई रहिथे का? नहीं रहा है वहाँ। अच्छा, गाय गरवा मन। हाँ। सामान वामान से। और वहाँ से पत्थर घेरा है, तो वो व्हाइट वाला पोता है ना, उतना है। चलो तो देख लूँ भैया। वो बोई हरे का बड़े बड़े थे ना एकदम। हाँ। जा, तोड़ दे। चलो। अरे भाई, वही। हाँ, ले चलो। वो बीच के साइज बहुत बड़े बड़े, लेकिन हाँ। चल जी, तोड़ देबे, लेके जाही। चला ना। चल। बहुत बड़े बड़े हैं भाई। तो हमन ह जात हन बाड़ी हमर। पापा ह बाड़ी में हे। हाँ। भुरू ह। कहाँ से गए? प्रणाम पापा। यूट्यूबर है, यूट्यूबर। यूट्यूब में वीडियो बना। अच्छा, साहब, अच्छा, हाँ, यहाँ वाले। हाँ, मैं भिलाई खड़ा। भिलाई। भिलाई शहर के। हाँ। यूट्यूब में चैनल चलथे। आज के घूमे ला। आथे बोइर खाबो कहाथे भैया मन हा, बड़े बड़े बोइर देखिस होही, ब्लॉग देखथों बोलत हे भैया हा। पापा का तोड़े ले। तोड़ दे पापा बोइर। ज्यादा कर मत तो यार। ओ साइड एकदम फरे हे, ओ साइड। के है भाई। अभी वो बड़े हुई है, कराथे ना। अच्छा, तो फैमिली के तो आया नहीं है ज्यादा। हाँ। हाँ। बड़े वाला है। हाँ, वो वाले है ना। हाँ, सेब वाला हरे। ये देखो, वो बड़े होते हैं। ऐसने टाइप के मन ह थोड़ा बने लगथे। हाँ। हाँ, लींबू टाइप के कहाँ गए हो? उही कर तो होही, देखना। पेड़ फल के मारे ना पूरा झुक जाथे। झुक के जाथे ना, ज्यादा लदा जाथे ना। अरे, नाव गए पूरा गाँव। तो देखो संगवारी हो, आगी जला डरे हों, खाना बनात हों, चावल चढ़ा हों। अउ ये देखो, ये तरफ तुलसी चौरा ल एकदम मस्त से धो हाबो आज। आज कतना तारीख है जी? आज हरे 20 तारीख। अब दो दिन बस, एक दिन बस बचे संगवारी हो भगवान जी के आगमन में। तो पूरा घर ला आज अच्छा से धो हों, ये उपास ला धो हाबो, देखो एकर अच्छा दिखत हे। पूरा घर ला साफ सफाई, सब धान ला साफ सफाई करे हों आज अच्छा से मस्त। अउ आज आए रहिस हे भैया हा, मोर मितान चैनल वाला भैया आए रहिस हे। तो अच्छा लगिस हे संगवारी हो, एकदम मस्त मिल के भैया से। अउ एते बैठे हे संगवारी हो, मुँह कान ला तोपत हे एकदम। आज मैं ह बनाहूँ टमाटर चटनी, बहुत दिन हो गए टमाटर चटनी नहीं खा। काला तो आथे। आँखी लाग गे संगवारी हो, एकदम फूल गे रिहिस हेबे। आज ड्यूटी नहीं गे हेबे, हमन ना बोले हन मत जा करके, ना जी। देखो संगवारी हो, सोफा से निकाल। ठंडा लगत हे संगवारी हो, तो आगी कर बैठे हन हमन ह दोनों झन। माँ ह टीवी देखत हेबे ओ डहर। ना जी। तो ब्लॉग में बने रहू संगवारी हो, लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दे करो। आप मन तो सब्सक्राइब ही नहीं करत हो अभी अभी, तो सब्सक्राइब कर दे करो। अंधियार अंधियार दिखत होही, ये करके लाइट है ना बिगड़ गे हेबे, जो ट्यूब लाइट हेबे ना वो वाला, वो बिगड़ गे हेबे, छोटे वाला लाइट ला लगाइस हेबे, पता नहीं कैसे बिगड़ गे ते। वो ह जलथे ना बड़े वाला लाइट ह, तो एकर एकदम अंजोर रथे चकचक ले, एकदम अंधियार अंधियार लगथे। एकर खाना वाना बनात रहे ना, तो अंधियार लगथे। अरे, ये खाना वाना बनात हे अभी, साफ सफाई करे हे आज। ये दात हे। देखो संगवारी हो, मैं छेनी जला बर आए हो। तो ये कथे दादा, हम नहीं आए। कौन कथे इसने? देखो संगवारी हो, मैं छेनी चराए ला हूँ। छेनी चराए ला कथे, तुम का कथे जी? पड़वा चराए ला। पड़वा चराए ला कथे जी? गाय चराए बर कथे का? तो मैं छेनी चराए बर कथे। का सब्जी बनात हो के? चटनी, टमाटर चटनी। नवा चावल हरे संगवारी हो। नवा चावल हरे। त एक आध कन गिल्ला बिल्ला तक हो जाथे खाते। पतला वाला चावल हरे, पतला बहुत रहे ना। चावल है ना एकदम। अभी लेके नहीं लात हन, अब दुकान से लेके नहीं लात हो। घर के हरे, अभी दुकान वाला नहीं लात हो, अब ले वाला। नवा वाला। अच्छा है संगवारी, मस्त पतला वाला बोए रहेन खाए बर। मैं तो ऐसे भी हम बैठ जात हूँ। पीढ़ा लाग बैठ ना। का हो के करा धो जी मस्त। कपड़ा मन गंदा होथे। चमकाहूँ कहाथे आज रगड़ के मतलब पूरा। त जी एकदम धुर्रा हो गे रिहिस त अच्छा चमका दे। पत्ता मन ला भी धो मन ला। ठीक करे हस। अच्छा। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में कंटिन्यू बने रहू, लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दो। देखो संगवारी हो, टमाटर की चटनी बनाथे, तगड़ा से बनाथे एकदम, मेथी वेथी भाजी डाल के सब। अच्छा लगथे, मेथी डाल के बनाबे तो एकदम मस्त तगड़ा। तगड़ा वाला। अउ हमर घर के टाइगर शेर अभी नहीं आहे, कहाँ हे वो घूमत हे, अउ खोजे ल जाए लगथे रोज, कहाँ रथे ते। इसने बैठो नहीं है, इसने। हाँ। तो सियान दाई टाइप से लगथे। कौन कथे? मैं कथों। सियान दाई? सियान दाई टाइप से लगथे। सियान दाई हरों कहा संगवारी हो, देखो ये। सियान दाई बन गई। अदे चंदा मामा। चंदा मामा कथे नहीं? इसने एक सर्च मारा था ना। आज इंस्टाग्राम में रील बनात रहिस तो इसने सर्च मारे गाना के नाम में। ऊ, ऊ वाला गाना के। मैं चालू करके। ऊ, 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 ऊ। मैं सिखो हो ना? मैं सिखो, मैं खुद ही सीख गया। तेरे पास नहीं सीख सके। भाई चमका था साथ तो। हैं? एकदम। कहाँ? खुश हो गए भारी। देख मोबाइल घुस जाई, धुआं धुआं कैसे निकलथे? तो धुआं निकल ही नहीं तो जी। फूकनी लगा, फूकनी। टमाटर का चटनी। झोझो। झोझो कथे एला? टमाटर के झोझो। झोझो।